ये है यारा यारा टाकी। सबसे पहिले जन्म दिहल ओह माई के प्रणाम बा। दूसरे माथ नेवाई जिनसे मिलल हमके ज्ञान बा। तीसरे बंदन करिल देवता पीतर यम रैया हो। तोहरे के पूजी हमार धरती मैया हो। तोहरे के पूजी हमार धरती मैया हो। है धरती माई असही कृपा बरसौले रही है। असही एकदम से हमार खेत लहलहात रहे। हमरा जैसन सब किसान के मन एकदम गदगद भइल रहे। बसंत ऋतु आ गईल, सरसों फुला गईल। हमार बेकतिया जौन बिया नैहर परा गईल। ये बड़ा दुख के बात बा। अब हम लगावत तनी अपना प्राणी के फोन। बाजे लागल रिंगटोन। फोन पांचों दिन ना बीता शुरू हो गई तुम नाइट के। अरे उठा लो दादा। अरे कहियो ना सुधार बाबू। उठा लो। है देखो तारू की तोहरे खातिर मैं है गेहूं आ सरसों फुला के एकदम लाइल बा। आ तू केने मुरझाइल बारू। हेलो। हाँ लाग गई। हेलो हेलो का कहतनी कही का हो झुमरी। अरे तू हो गइल बारू एकदम फूल गुलरी। अच्छा ओ जना ही तो फूल गुलरी ना लागत रही कोयला न हम लागत रही। देखो हम कोनो मलाई नहीं लगावत। हम तो तारा के कहत रही कि देखो बसंत ऋतु आ गइल बा आ तू आ जा। बड़ा ओजर रही त कहत रह कि जा फोन ना करम। आई पांचों दिन हमरा इला ना भइला बेचैनी हो गइला। फोन पर फोन फोन पर फोन फोन पर फोन खूब फोन आ रहल बा। खिसियाल छोड़ दो। देखो तू ना आइबू नु तो हम सरस्वती पूजा के पहिलका अबीर केकरा के लगाई। आपन पहिलका फगुआ हम केकरा जोरे मनाई तू ही बताओ। अच्छा मने ओइ जवा रही त ना फगुआ याद पड़त रहे। देखो तारा के एकदम पक्का विश्वास दिवाल तनी हो। अब किधा की एकदम न तारा पर खिसिया जैसे कहबू तो सही हम चलब आ घर परिवार चली हो। अच्छा दूर बानी त निमन निमन बात आवते बढ़ुए। आ जब आ जाइम नु त उहे हाल खराब हो जाई। ना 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 अब हम जैसे कहबू वैसे ही चलब। जल्दी आ जा तू। बस तू खाली आ जा। देखो फगुआ हमनी के एकदम लाल पियर हरियर हो जाई। आओ तर नु। अच्छा सोचत तानी अभी कि रवा भी आवे के बाकी ना। खिसियाल छोड़ दो। आओ तर नु। अरे अब रवा कह देनी त आइम ना आइबे नु करम। ठीक बा रखी हम आवत हनी। आ जा जा जा। काट देनी आवतिया हमार एकदम परनिया आवतिया है भाई। चलो एकदम तैयारी में। अरे कहाँ बारू। अरे कब से हम आके इधर खड़ा बानी। अरे आवो तरू जल्दी। हैं? अरे सुबह से हम बिना खइले पीले हम तहार इंतजार में बानी। जाना तरू जल्दी आवो। हम कबे से इजे खेतवे में त बानी। हां सरसों के खेत में। जाना तरू तारा खातिर कुछ आज हम लेके आई बनी। हां अरे आवो तब नो फोन पर ना बताई आइबू तब। हां जल्दी आवो जल्दी जल्दी जल्दी। ठीक बा आवो हम ओइजे बानी हम खेतवे में। ठीक बा हम चौका पर पहुंच गइल बनी। आवो। अरे कहाँ रह गइलो अभी तक कइलू ना। अब तो कुछ समझे में नहीं आवत कितना लेट होता हमरा। जल्दी आवो ये जान जल्दी आवो। अब इंतजार हमरा से होत नहीं थे। मगर आ जाई नो एकदम अपन दिल के बात आज कहिए दे। हम ई को हम कि तारा के सबसे ज्यादा हम तोहरे से प्यार करीला और केहू से ना। तू हमार जान हो एकदम करेजा हो हमार। मगर जल्दी आवो। कहाँ रह गइल
अभी तक आइल ना। अरे पीठी पर फगुआ आइल बा आज से मन बौराइल। अरे बाप रे बाप। अरे जल्दी आव, कितना इंतजार करो इबू। अब तो इंतजार हमरा से होते नहीं के। अरे जान कहाँ रह गइलो तू? खेतवा में कौन हमारा घुसल बारे? आज मगर अइयल नो एकदम अपन दिल के बात आज कहिए दे हम। अरे तो फुसु फुसु बतियाओ तो बका दो बेटा। हमारा खेत में घुस के तू फुसु फुसात रहो। आ गनी हम आ गनी। आओ तो आ गई बेटा लागो तक चलो तरी कोई आवता। अरे वही होइल जान हमार। अब तो हम एकदम आँख बंद कर लो तनी। और ऐसे भी हमार जान नहीं तो धरती पर कहीं रही उनकर हम खुशबुए से पहचान जाए कि हमरे जान हो। आँख बंद करके बैठ लो तनी। आवते के साथ सीधे अखबारिये में पकड़ब तब कहब आई लव यू जान, हैप्पी वैलेंटाइन डे। आगे का अरे आँखी के सोझा आवा सोझा सब धन खा लो मगर आँखी के सोझे बैठा बने जान। आव तहार इंतजार में देखा तरू सुबह से कुछ हम खइले नहीं की एकदम खराई नहीं हो गई बा हमरा। अरे आवा अरे अरे तार बार कहाँ बा हो? ओ लागत है कि हमरा के सरप्राइज दे बतारू मगर हम वो हटम ना, हम तहारे दीवाना हई। आवा अरे तार गोलिया बड़ा रुखर लागता हो। अरे कलतुरा। अरे बाबू गोलिया तारा रुखर लागता। ए बाबू तारा चहते नहीं खा दमी। ए बाबू तू ए जगह करत रहा बाबू। ते जगह करता रहे। हम तो ऐसी आईनी है घूमे खाती बाबू। घूमे खाती हाँ। आ सरसों के खेत में ऐसे ही आ गई है बाबू तनी। आ होई कहा रे होई? ए बाबू आज नहैले रही न तो गुलाब सूंघे के मन करत रहे। गुलाब वही सूंघत रहे। देखा ला कितना बढ़िया बढ़िया सूंघ। तो हमरा के गुलाब सूंघावता। देखी जी सरसों के खेत में अब बबुआ गुलाब के फूल सूंघता हैं? का करता रे जा? ए बाबू अब तू सब देखिए ले लो तो तारा से हम बता दो तनी। जानो तला बाबू एगो लड़की भी है बाबू। हम ओकरा से बहुत प्यार करीला बाबू। ए बाबू वो हमरा से बहुत प्यार करेले बाबू। अरे कसुरा देहू हम मैं गांव के वारल लइकवन जैसे लवलाइटिस के फेरम पड़ल बल का। बाबू बहुत प्यार करेले हमरा से। बहुत प्यार करले। हमू करेले बाबू। मर्द एकदम खराब कर दे। समझ कि ना 2 दिन के प्यार मोहब्बत में लड़की खातिर फूल आवे लगल वो गुलाब के। अब 25 बरिस से जौन बाप में तारी पाल पोस के बड़ कइले उनका खातिर आज ले 1 लोटा पानी ना गइल होई। चल तर के तेज से चल तर की ना। अल्लाह बाबू तर के अल्लाह बाबू अबला बाबू अबला अबला बाबू अबला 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 चल तो भाग तो बाबू। जितना हमारे युवा दर्शक प्रेमी बा लोग उनका लोग से यही हम एगो विनती करम कि रउआ लोग अपन घर में अपन माँ से, अपन पापा से, अपन भाई से, अपन बहन से प्यार करो लोग। वही असली वैलेंटाइन डे है। यदि ऐसा हमनी के करम जा तबे वैलेंटाइन के असली उद्देश्य के पूर्ति होई। हाँ। तो देखत रही यारा टाकीज भोजपुरिया। अब मिलत जब फिर एगो नयका वीडियो के साथ, तब तक के जय हिंद जय भारत।